बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वेलकम सब सुनने वाले को सलाम। आते हैं कहानी की तरफ। कहानी अच्छी लगे लाइक भी कीजिए, सब्सक्राइब भी कीजिए, बेल वाले बटन प्रेस कर लीजिए। एक उमर की कहानी वो कह रहा है, हमारा जो वालिद था वो बिजनेस पढ़ा, हमारा जो चाचू था उसने टीचर बन गया। हमारे दादू के 5 बेटे थे। बड़े वाले जो 3 थे वो मैट्रिक पढ़ के तो अपने जिम्मेदारी संभालने लगे, क्योंकि हमारा दादा बहुत ज़मींदार था। उसके बाद बहुत ज़मीनें थी, वो अपने कारोबार करते थे वहाँ पर। बस हमारा दादा कहता नहीं, ये ज़रूरी है कि तालीम ज़रूरी है। उसने 2 कुछ अच्छा किया, पढ़ के अपनी ज़िम्मेदारी भी थी उन लोगों की सबको। उसको टीचर जो था वो उसको गांव में स्कूल था, वहाँ उसको जॉब मिल गई। हमारे वालिद को बैंक में जॉब मिल गई। फिर हमारे वालिद ने शादी हमारी वालदा से भी शहर से कर ली। हमारा एक पुलिस अफसर था, वो भी, हमारी वालदा भी बैंक में काम करती थी। हम 3 भाई थे, 2 मुझसे बड़े, फिर हमारी तीसरे नंबर पर बहन थी, चौथे नंबर पर मैं था। फिर हम गांव में आते जाते थे। हमारे वालिद, हम, चाचू, कज़न, ईद में हम बहुत खुश होते वहाँ पर। बस दादा हमारा आता जाता था और लोग अपने कारोबार में, पढ़ाई में, सब लोग बच्चों के साथ मसरूफ़ थे। हम लोग जब ईद आती तो हम 1 दिन पहले चले जाते, 2 दिन 3 उधर रहते थे, फिर वापस आ जाते। फिर अम्मी अपने रिश्तेदारों से मिलती शहर में। हमें शहर में बिल्कुल मज़ा नहीं आता, इसलिए कि हम लोग शहर में तो घर में बैठे रहते, बाहर कोई जाने नहीं देता। उधर तक खुला मैदान होता, अपनी मर्ज़ी से खेलते खुलते। फिर हम जब टाइम मिलता था, हम अपने वालिद कहते हम चलें, अपने गांव चलते हैं। हमारी वालदा नहीं अच्छा नहीं लगता था। उसने, हमारे दादू ने हमें कमरा भी बना कर दिया, सब कुछ हमारे ने बना कर रखा हुआ था। जब भी हमारे बेटे आए तो कोई तकलीफ़ ना आए। कहते इसलिए जब दादू आता तो यही बेटा बात करता, जो हमारे रिश्तेदारों से हम लोग शादियाँ करते हैं, हमारे कबीले का यही रिवाज है। बाहर हम नहीं निकालते, अपनी ज़मीनें जायदादें घर में ही रहे। तो हमारे वालिद से बाहर से शादी कर ली, तो ये नहीं कहता कि तुमने क्यों शादी की। नहीं, वो बिल्कुल मेरी अम्मी से भी खुश था। अम्मी मेरी भी अच्छी थी उन लोगों के साथ, वो लोग भी अच्छे थे, आते जाते थे। हम लोग बहुत दूर थे, दादी हमने देखी नहीं थी। फिर कोई वक्त गुजर गया, फिर हमारे वालदा ने कहा नहीं, मैं गांव की लड़कियां नहीं लेती, मैं अपनी बेटी को भी गांव में नहीं फंसाना चाहती। वो लोग भी पढ़े लिखे हुए थे। अभी हमारे काज़न पढ़ गए, बाहर चले गए हैं। चलो, जिसकी जैसी बात हुई, हमारे वालदा अपने रिश्तेदारों से शादी, अपनी दोस्त की बेटे से हमारी बहन की शादी कर ली, तो वो बाहर चली गई। कभी अम्मी को, एक इकलौती बेटी थी, वो अम्मी को तो कोई कभी आई नहीं मिलने के लिए। भाई भी इसी तरह हो गए। मैंने कहा नहीं, मैं अपनी कज़न से शादी करूँगा, यहीं रहूँगा आपके पास। हमारी वालदा ने कहा बिल्कुल कतई नहीं, अपनी कज़न से शादी बिल्कुल नहीं करना, हम शहर से कर लेंगे, मैं अपनी बहन की बेटी लूँगी। मैंने कहा नहीं, मुझे चाचू भी बहुत अच्छा लगता था, चाची भी, सारे रिश्तेदार, गाँव वाले। मैंने कहा नहीं, मैं यहाँ से शादी करूँगा। फिर मेरे वालिद ने बहुत जोर लगाया, वालदा भी, लेकिन मैंने शादी कर ली। फिर उन लोग, चाचू भी कहा कि बेटा अपने वालिद की बात मान लो, हम दुश्मनी नहीं लेते, तुम्हारा वालिद नाराज़ होगा, हमारा भाई है, ऐसी नहीं बात। मैंने कहा ऐसी बात नहीं है। फिर हमारा वालिद ने कहा मैं शादी में भी नहीं आऊँगा। फिर वो वालिद आया शादी में, वो लोग आज मना कर ले आए। कुछ दिन रहे, उन लोगों ने ये नहीं कहा बेटा चलो हमारे साथ, नहीं, मैं अपने चाचू के साथ रह रहा था। फिर कुछ महीने के बाद मेरी जॉब आ गई शहर में, ज़राअत की। मैं चला गया वहाँ, ज़राअत का काम करता, मैं ज़राअत का डॉक्टर था। मैं अपनी बीवी को ले गया। फिर बहुत वक्त गुजर गया, ना हमारे वालिद ने हमारे से रब्ता रखा, ना हमारी वालदा हमसे नाराज़ थे। उसको बहन कहती थी ना, तुम्हारे बेटे ने हमारी बेटी नहीं ली, क्या किया, इसी तरह वो नाराज़ थी मुझसे। तो फिर मैं गांव से पता करता था कैसे हैं, कहते तुम्हारे भाई भी बाहर हैं, बहन भी बाहर है, तुम्हारे वालिद ठीक हैं, इसी तरह पता चलता। लेकिन वो लोग हमारे से रब्ता नहीं रखा, हमने नहीं रखा। इसलिए मैं अपने उधर आता जाता था गांव में। इसलिए नहीं कि मैंने शादी इसलिए कि जो पैसे वाले थे, ज़िम्मेदार थे, नहीं, वो लोग अच्छे थे, बहुत हमसे मोहब्बत करते। जब हम जाते, हमारी वालदा वाले तो बहुत, सब लोग एक
کوئی آگے جا رہا ہے، کوئی ادھر کوئی ادھر، یہ کھاؤ یہ پیو، ادھر بیٹھو ادھر. جب شہر میں آتے پوچھتا کوئی نہیں تھا، ہم لوگ اکیلے اکیلے رہتے. انسان کی ایک زندگی ہوتی ہے اپنے رشتہ داروں کے ساتھ، بھائیوں بہنوں کے ساتھ. پھر ایک کوئی وقت گزر گیا، پھر میری پپو نے فون کیا تمہارا والد بہت ہاسپٹل میں ہے، وہ بہت تمہاری ماں بھی اکیلی ہو گئی، بیٹا ضرور چلے آؤ. پھر میں چلا گیا تو والدہ نے فون نہیں کیا، نہ بھائیوں نے کبھی فون کیا، نہ کبھی انہیں لوگوں نے رابطہ رکھا، نہ بہن نے نہ ہم نے. پھر ادھر گیا تو والد پڑا تھا ہاسپٹل میں، فالج ہو گیا اس کو. پھر میں نے کہا کیا معافی مانگی. پھر وہ اسی طرح سر ہلانے لگا. پھر والدہ بھی بہت گلے پاڑے رونے لگی. ہمارے 2 بیٹے تھے تو والدہ بہت پھر خوش ہوگی جب بیٹے کو دیکھا، بہو کو دیکھا، بیٹے کو دیکھا. پھر پہلے تو اکیلی تھی، پھر اس کو اکیلا پن محسوس ہوا. ابھی بیٹا آ گیا ہے میرے پاس، بہو آ گئی ہے. پھر وہ بھائیوں کو فون کیا، پپو نے، وہ کہتے ہم تو بہت مصروف ہیں، ہمیں چھٹی نہیں مل رہی، ہم نہیں آ سکتے. کچھ دنوں کے بعد ہمارا والد یہاں سے چل بسا اس دنیا میں، وہ لوگ پھر بھی نہ آئے. پھر سب گاؤں والے آتے جاتے، ان لوگوں نے سب کچھ کیا، ہم بھی ادھر رہ رہے تھے. ایک ماہ میں اپنی ماں والدہ کے ساتھ رہا. میں نے کہا میں جاتا ہوں، میرا کام بھی ادھر ہے. والدہ کہنے لگی نہیں مت جائیے. میں نے کیسے، اس سے نہیں ہو سکتا، میں تو جانا ہے مجھے. پھر والدہ کو میں لے آیا. بھائیوں نے کبھی نہیں پوچھا ماں سے، نہ اس کی جو بھتیجی تھی، جو بہنیں کی بیٹیاں تھیں، تو ایک بھتیجی تھی ایک بہن، نہ ہماری بہن نے پوچھا میاں والد تو چل بس ہے، آپ کیا کر رہی ہوں. وہ اپنی اسی باہر والا اسی طرح ملک ہوتا ہے کہ انسان کو کسی کا ہوش نہیں ہوتا، اپنی زندگی میں ہوتے ہیں، کسی نے نہیں پوچھا. پھر ہم نے والدہ نے کہا یہ زور سے شیئر کیجئے، جو اپنا ملک، اپنے ملک کے وطن کے عورتیں، لڑکیاں، اپنے رشتہ دار، اسی لیے میں کہتا ہوں باہر مت جائیے، اپنے ملک میں رہیے، اپنے رشتہ داروں کے ساتھ رہیے. یہ اچھی بات ہے. اچھی لگے لائک بھی کیجئے، سبسکرائب بھی کیجئے، بیل والے بٹن پریس کر لیجئے. اپنے رشتہ داروں کے ساتھ رہیے، بہن بھائی جو بھی ہو انسان نبھاوے. اکیلا اکیلا اچھا نہیں لگتا. زندگی تو چند دن کی ہے، کب تک انسان رہے گا. پھر تو یہاں سے ہر انسان چلا جائے گا. جو ہمارے چاچو تھے وہ بہت خوش تھے، کیونکہ سب اپنے ساتھ ساتھ میں تھے. ہمارا والد ہمیشہ اکیلا رہ گیا، پہلے بھائیوں سے اکیلا، بعد میں اپنے بیٹوں سے بھی اکیلا ہو گیا. پھر بھی اس دنیا سے چل بسا. کیا کچھ لے کر گیا، نہ ڈگریاں، نہ پیسے، نہ کچھ. اچھی لگے تو لائک بھی کیجئے. تھینک یو. اللہ حافظ.